सर, सबले पहले आप मन के स्वागत है हमारे चैनल सीजी नरेश में। हमन सुने हैं सर कि 12 तारीख के, 12 फरवरी के कुछ विशेष कार्यक्रम होथे, ओकर बारे में थोड़ा बताते हो। जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार। मैं आप मन ला बतात हौं कि 12 तारीख को रंग झांझर छत्तीसगढ़ स्टारडम सिने अवार्ड के कार्यक्रम होवत हे। रंगारंग कार्यक्रम है और बहुत बड़ा अवार्ड नाइट है छत्तीसगढ़ के। ये अवार्ड नाइट ऐसने होही कि अभी तक लोग कही कि हाँ, एला कहथन ये अवार्ड नाइट हरे। और एमा जम्मो संगवारी हमर सकलाही, जम्मो कलाकार एमा सकलाही। और हमन सोचथन कि बम्बई से भी कोई ला लाव अवार्ड दे बर। बाकी तो हमारे यहाँ बहुत अच्छा अकन कलाकार मन है। अरे, अउ साथ साथ हमारे यहाँ तीजन बाई हरे, अउ पद्मश्री के बहुत सारे कलाकार हरे, तो हमन चाहथन कि ओकर मन के हाथ से हमर कलाकार मन सम्मानित किए जाए। सबसे पहले तो हमर यही कोशिश हरे। कतेक कैटेगरी में अवार्ड दे जाही और कौन कौन सा कलाकार मन, कहाँ से शुरू से लेके? अब ये आप समझ लो कि चाइल्ड आर्टिस्ट से शुरुआत होही। चाइल्ड आर्टिस्ट, मेल, फीमेल, ओकर बाद technician, makeup man, spot boy, light man, फिर कैमरा मैन, फिर ड्रेस वाला, फिर खाने वाला, फिर हमर, ओकर बाद निर्माता, निर्देशक, कलाकार, best hero, heroine, producer, best film और का कहिथे ओला, चरित्र अभिनेता, चरित्र अभिनेत्री, प्रथम फिल्म हीरो, प्रथम फिल्म हीरोइन और छत्तीसगढ़ रत्न, ऐसने मिला के आप मन समझ लो 60 से ज़्यादा कलाकार मन ला सम्मानित करना है। जी। ये में विशेष अतिथि कौन कौन, जैसे आप बताते मुंबई से है और हमारे छत्तीसगढ़ से भी शामिल? हमर कोशिश है कि हमर मुख्यमंत्री जी एमा आ जाए, हमर गवर्नर जी आ जाए और जतका बड़े बड़े नेता है वो सब एमा आए। साथ साथ हमर कोशिश है कि बड़े बड़े कलाकार एमा रहे, काबर कि ये कलाकार मन के कार्यक्रम है और मोर कोशिश रहिथे कि कलाकार मन के कार्यक्रम में कलाकार ज़्यादा से ज़्यादा रहे और ओ मन ला हम बहुत ज़्यादा तवज्जो देन। तो वही हमर कोशिश चलत है। और हमर जो राजनेता मन है, वो मन भी हमर शोभा है, ओकर मन के बगैर कोई कार्यक्रम नहीं हो सकत है। तो ओ मन ला भी हमन आमंत्रित करत हन और जो जो आ जाही ओकर मन से हम पुरस्कार बंटवाहू। ये कार्यक्रम का कतेक बेरा ले शुरू होही? ये कार्यक्रम के हमन टाइम दे है संध्या के 5 बजे। कोशिश करत हन अगर पब्लिक आ जाही तो एला 5, 5:30 तक हमन शुरू कर देबो। हमर कोशिश है 5 बजे शुरू करना, बस पब्लिक के आए के इंतजार होही। ओकर बाद ये अंतिम के समय 11, मतलब लेट? हमन ला लगथे कि 10 बजे तक, अगर 5 बजे कार्यक्रम शुरू होही तो 10 बजे हमन कार्यक्रम ला समाप्त कर देबो। जी। और कोई विशेष बात जेन दर्शक मन वहाँ पहुँचे तो ओकर कोई व्यवस्था, जैसे पास के हो गए तो पास वास के? निशुल्क है एंट्री, कोई ओकर लिए पास नहीं है। काबर कि ये अवार्ड ला हमन आयोजित करत हन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री एसोसिएशन, सबसे बड़ा एसोसिएशन है ये कलाकार मन के। एमा 1000 कलाकार मन के रजिस्ट्रेशन है, जेन मन ला हमन कार्ड दे हैं। और ये अवार्ड के समय भी हमन कलाकार मन के रजिस्ट्रेशन करबो, जो नया नया कलाकार आ गए हैं, जेकर रजिस्ट्रेशन नहीं होए, वो सब ला एसोसिएशन से जोड़बो। काबर कि आजकल शूटिंग में बहुत दिक्कत होवत है, रात के आए जाए के बेरा में दिक्कत होवत है, तो पुलिस वाला मन बोलथे, "कहाँ से आत हो?" तो भैया, हमर कार्ड दिखा दो, हमन शूटिंग से आत हन। कहीं ना कहीं एक कहीं ना कहीं कार्ड वो काम आही। और वो जतका जो बाहर से फिल्म वाला मन आथे, आजकल तो बॉलीवुड वाला भी हमारे यहाँ आथे, ओमन के सामने भी हम रखन कि हमर ये कार्ड हरे, हमन एसोसिएशन के मेंबर हन। एक वैलिडिटी कलाकार मन के बनही। और जो बाहर से शूटिंग बर आथे, ओमन ला हमन बताबो कि भाई, हमर ये लिस्ट है, आप मन ला जोन कलाकार चाहिए, हमर लिस्ट से ले लो। हमर एसोसिएशन के रजिस्टर्ड कलाकार है। एकर कोई शुल्क रही सर? शुल्क के बारे में भी विचार चलत है। तो अभी मीटिंग है, अभी थोड़ी देर बाद में, तो हमन वहाँ विचार करबो कि का करना है, शुल्क रखना है कि रखना है, लेकिन शुल्क थोड़ा बहुत तो रखना ही चाहिए, नहीं तो फ्री में होही ना, तो ये चना मुर्रा टाइप हो जाही। जी। अच्छा, एकर से पहली, कोरोना के पहली जो कार्ड बनाए गे रहिस हे, वो रहिस हवय, तो वो रिन्यूअल होही कि का है? हाँ, वो ला भी रिन्यूअल कराए ला पड़ही। काबर कि कार्ड 2 साल के बर होथे। अब 2 साल खत्म हो गए हैं, तो सब झन ला वो कार्ड ला रिन्यूअल कराना है। और हमन एक फॉर्म जो हमर पहले बने रहिस हे, वो फॉर्म अब हमन ओला डिजिटल भी करबो, आज मीटिंग में डिसाइड करके, और डिजिटल भी डाल देबो, और वो दिन वहाँ कार्यक्रम में भी वो हम फॉर्म ला वहाँ रखेंगे। ठीक है सर, बहुत सुघर जानकारी। बस आप सबो झन के साथ चाहिए। आप मन बढ़िया से सबो झन ला बताओ, अच्छे से प्रचार प्रसार करो। और मैं आप मन के माध्यम से सभी छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े मनखे मन से कहना चाहत हूँ कि वो सब आए, ओकर मन के खुद के कार्यक्रम है और ओकर मन के लिए कार्यक्रम है। कलाकार मन के लिए ये कार्यक्रम है और ओकर लिए कार्यक्रम है। इसलिए सबो कलाकार झन आओ, चाहे कहीं भी रहो, चाहे बस्तर में रहो, चाहे अंबिकापुर में रहो या छत्तीसगढ़ के कोई भी कोना में रहो, सबके स्वागत होही। रेड कारपेट बिछही, आप आओ, सेल्फी लो और जम्मो नेता मन आही, जम्मो कलाकार मन आही, अलग-अलग विधा के लोग आही, ओकर मन के साथ फोटो खिंचाओ और अवार्ड पाओ। जो जैसे काम करे वो वैसने अवार्ड पाही। हमर एक कमेटी है जो अवार्ड ला तय करही, तो वो ओकर बर भी हमन मीटिंग करत हन, तो वोमा अवार्ड मिलही। और अवार्ड के अर्थ का होथे? प्रोत्साहन करना, कलाकार मन ला मोटिवेशन देना, ओला प्रोत्साहन करे कि वो अउ अच्छा काम करे, अउ जतका कलाकार है ओमन भी ओला देख करके अउ अच्छा काम करे। तो एकर से का होही कि वो कलाकार हमर आगे बढ़ही, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति आगे बढ़ही, छत्तीसगढ़ के हमर संस्कृति आगे बढ़ही, तो हम सब झन आगे बढ़े, है ना। हमर संस्कृति तो हमर मेन है, छत्तीसगढ़ के संस्कृति हमर मेन है, ओला आगे बढ़ाना है, कलाकार मन ला आगे बढ़ाना है। आज लगभग मैं सोचता हूँ कि छत्तीसगढ़ फिल्म से 3000 से ज़्यादा परिवार जुड़े हैं। पूरा छत्तीसगढ़ में अगर हमन स्टडी करबो तो 3000 से ज़्यादा परिवार जुड़े हैं। वो सब ला रोजगार मिलना चाहिए। हमर फिल्म बनते रही, दर्शक मन ओला आशीर्वाद देही, थिएटर बनही और रोजगार भी मिलही और कला भी आगे बढ़ही। तो फिल्म में तो खाली एक्टिंग ही नहीं होथे ना, म्यूजिक भी होथे और अलग-अलग विधा के लोग होथे, सब ला रोजगार मिलही और सब में ऊपर निपुण होही तो कोई बॉलीवुड भी जा सकत हे, कोई हॉलीवुड भी जा सकत हे और देश के अलग जगह भी जा सकत हे। जाओ, अच्छी बात है, स्वागत है। जहाँ ओला अच्छा काम मिलही, जहाँ ओकर काम ला सराहना मिलही, वहाँ जाना चाहिए कलाकार मन ला। लेकिन अपन धरती, अपन माटी ला नहीं भूलना चाहिए, ये मैं सबसे आग्रह करत हूँ। बिल्कुल। सर, जैसे कि अभी सोशल मीडिया में यूट्यूबर मन के बहुत ज़्यादा उखर मन के काम बूता दिखत हवय, तो उखर मन के लिए कुछ ऐसे कुछ व्यवस्था है कि मतलब कुछ हाँ, हमन ये सोचत हन कि जो बढ़िया जो यूट्यूबर हरे हमर छत्तीसगढ़ में, जो बहुत काम करत हे, बहुत मेहनत करत हे, वो सब झन ला हमन सम्मानित करबो वहाँ बुला करके। काबर कि ओमन सिर्फ डिजिटल में और मोबाइल में दिखथे, सामने नहीं दिखे, बहुत कम दिखथे। तो हमन चाहथन कि अवार्ड नाइट में, क्योंकि वो मन भी एक बड़े कलाकार हरे, आज लाखों लाखों दर्शक ओकर मन के है, तो वो मन भी फिल्म वाला मन के सामने आए, निर्माता निर्देशक मन के सामने आए, तो का जानी कौन निर्माता, कौन निर्देशक ओमन के सिलेक्शन कर ले, तो ओमन ला फिल्म में काम मिल जाही। तो ये हमन चाहथन, साथ साथ ये अवार्ड में हमन एल्बम के भी अवार्ड देत हन। फिल्म के एल्बम, जो अच्छा एल्बम बने थे, अभी हमारे यहाँ एल्बम 10-10 करोड़ के आसपास चले गए। नितिन के एल्बम अभी 30 करोड़ झन ओकर सब्सक्राइबर हरे, 30 करोड़ से ज़्यादा ओकर गाना देख ले। तो अभी बहुत एल्बम बने थे हमारे यहाँ, तो हमन चाहथन कि एल्बम के भी अवार्ड हमन एमा दें। अच्छा सर, कहाँ होही इवेंट, एकर बारे में कुछ पता? ये इवेंट होही हमर प्रतिष्ठा बैंक्वेट हॉल, जो मैरियट होटल है, ओकर आगे जोरा में है, लेफ्ट हैंड साइड में। हमन यहाँ से जाबो वीआईपी चौक से, राम मंदिर चौक से सीधा सीधा जाबो आरंग रोड पे, तो मैरियट होटल के आगे में लेफ्ट हैंड में प्रतिष्ठा हॉल हरे। थोड़ा सा 200-300 मीटर अंदर जाए ला पड़ही लेफ्ट हैंड में, तो प्रतिष्ठा हॉल में ही, और बहुत नवा हॉल है और बहुत आकर्षक हॉल है। मतलब दर्शक मन आही तो ओमन ला लगही कि हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री के अतका बड़ कार्यक्रम अतका सुग्घर जगह में होवत हे, ओकर मान सम्मान बढ़ही। हमन यही चाहत हन। भव्यता झलक। भव्यता होही तभी हमर फिल्म बढ़ही, हमर कलाकार मन के मन अच्छा होही कि अरे यार, हमर फिल्म के अतका बड़ा आयोजन होवत हे। तो बस यही चाहत हूँ कि सबो झन, सबो संगवारी मन एमा जुटे, सबो कलाकार मन जुटे, जतका मन छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े हुए लोग हैं, वो भी जुटे और दर्शक मन भी जुटे। जी, ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। और अतका सुग्घर आप मन अवार्ड फंक्शन के तैयारी करत हो, ओकर बर आप मन ला शुभकामनाएं। आप मन ला भी धन्यवाद। और आप मन बस आज से भिड़ जाओ, है ना, और हमेशा भिड़ो, हमारे एसोसिएशन के साथ में आप मन भी रहो, आप मन भी फॉर्म भरो, बढ़िया एसोसिएशन के सदस्य बनो। कभी कोई मदद के जरूरत पड़ी, हमन सरकार से भी आग्रह करत हन कि हमारे कलाकार मन के लिए आप मन कुछ रियायत दो, कई सुविधा दो, तो हमन एक चार्ट बना के ओमन ला दे हैं। तो हमारे कुछ बात तो मान ले, जैसे कलाकार मन के इंश्योरेंस पॉलिसी, तो सरकार मान गए, वो सुझाव मोर ही हरे। सरकार मान गए, वो कोट भी करे कि योगेश अग्रवाल ने सुझाव दिया था और हम इस सुझाव को मानते हैं कि हम सब कलाकारों का इंश्योरेंस करेंगे। तब वो जब ये लागू हुई, बहुत खुशी की बात है। आज शूटिंग के टाइम में कलाकार मन के साथ एक्सीडेंट हो जाते हैं, कहीं और एक्सीडेंट हो जाते हैं, लेकिन ओकर मन के इंश्योरेंस रही ओमा, तो बहुत फायदा की चीज़ है। ऐसे थोड़ा थोड़ा और कलाकार मन के सुझाव आही और आप मन के सुझाव आही, तो हमन और भी चीज़ ओमा जोड़त चले जान। कलाकार मन के भला होना चाहिए बस। ठीक है, जय जोहार भैया।